ले भाई, सही कही सै, मंदर में तो स्वर्ग बरगा वास सै। किसे सुथरे सुथरे भजन गावैं थी, जी लाग रह्या था। पूजा पाठ कर आई, भायलियां तै मिल आई, राम का नाम सुण आई। देखूं के करण लाग रही सै बहू राणी। पूनम, धो लिए बेटी लत्ते? हाँ माँ, धो लिए। तड़के तड़क धुल ज्या तो बढ़िया है, कई काम हो जाए मेरे जी नै भी। के बात बेटी, नू छो में क्यों आ रही सै? माँ, सही आ रही हूँ छो में। 4 बजे उठूँ हूँ, कितने काम हो जा हैं। मैं ये डांगरां का, अर एक वा देवी भीतर बैठी है, किमे करणा ना धरणा ना उसनै। इसनै तो बेबे छाती फूक के धर दी, इसनै तो शर्म ए कोनी आंदी लीपण की ना पोतण की ना। कम तै कम इतनी शर्म तो कर ले। इसा ए तो गेल ना आया गया खानदान सै, अर आड़ै इसनै जमा न्यू सोच ली अक महाराणी बण के रहूं। तू चिंता ना करे, इसनै समारूंगी मैं। के समारेगी माँ, हमनै तो कती जीमता नै मारण नै हो रही सै वा। ए कोई ना, रोटी सेक ले बेटी, मन्नै तो रोटी दे दे, भूख लाग रही सै। माँ, रोटी सेक राखी सै, तू बाहर नै चली गई थी ना, घाल के दे देती। ए मंदिर में जाके आई सूं, तन्नै बेरा सै, वा तेरी बुआ आ रही थी लाडो। अच्छा। इसे सुथरे सुथरे भजन गावै थी, ले बेबे, कती न्याल होगी थी। अर घर नै आंदी है, ये तीणे मीणे चीणे चाली जा सै। आए माँ, फिर बुआ नै घर नै लियावै, चाय पाणी पी ले। ये मैं कह के आई सूं, एक सूट दे दिए बेटी उसनै, धर्म होगा। जब तेरे धोरै सूट ना सै ना, तो उस नकटी पै दुआ दिए एक आधा सूट। वा तेरी बुआ राजी हो जाएगी, भला का भला। उस धोरै के पावैगा? अर मेरे धोरै इसे बढ़िया बढ़िया सूट धरे हैं, बुआ नै बढ़िया आला सूट दूंगी। ठीक सै बेटी, बोवै सो काटै, कह्या करै ना, धर्म की जड़ तो हरी होया करै, फिर कड़ै आ जाया करै दिया लिया आड्डी, हैं? सही कहा माँ। ये बाड़े बात करी जा, घाल दे दो रोटी। चाल आजा, रोटी घाल दूं तेरै। के करै है महाराणी? कुछ ना बेबे, बर्तन धोऊं सूं। के बात, इब तेरे बर्तन ना धुए हैं? बस माड़ी सी देर होगी, पहले तो लत्ते धोए, सारा घर साफ करया, अर आज तो छात भी साफ करी मन्नै, ज्यादा टेम लाग गया। अच्छा, सारे काम तू ही करे है, मैं तो कुछ करती ए कोन्या। अर तन्नै लत्ते धो दिए, सुखाए किसने हैं वे? सुखाए तो आपने ही है। फिर? फिर मैं के न्यू कहूँ आप काम ना करते, काम तो सब ने मिलकर करना चाहिए। घर का काम, घर में रहां हां तो काम भी सब करेंगे। घणा ज्ञान मत दिया करे, जो काम है ना वो टाइम तै कर लिया करे। उठ तू 7 बजे सूती। आए जीजी, न्यू करड़ी करड़ी क्यों बोले है? सही बोलूँ हूँ। 7 बजे की तो मैं तो 4 बजे उठ ल्यूँ हूँ। और डांगरां का करके आऊँ, फिर माँ नै चा बना के दूँ, और भी 70 काम हो हैं घर में। इब तो माँ मेरे धोरै रोटी मांगै थी, बना ली तन्नै रोटी? मन्नै उसतै झूठ बोलणी पड़ी, मखा बना राखी रोटी मन्नै। बस रोटी ए ना बनाई, सब्जी तो तैयार सै, अर आटा लगा राख्या है, बना दूँ। हाँ, रोटी तो आटा धरया रहेगा, तेरे हाडां नै चाब लेगी वा। न्यू तो क्यों कहो हो, रोटी बनाऊंगी, रोटी खागी, और ठीक सै, मैं कर दूंगी। किसी शरीफ बन रही है, जणू तो या ए शराफत का पर्दा ओढ़ रही सै। जाके मांज ले नै। जीजी। खड़ी होगी मेरे धोरै। देख, पड़ोस में काकी हर भी सुणै है, इतना ऊंचा ना बोल्या करै, न्यू सोचेंगी आप तो मन्नै समझाओ हो, अर वे न्यू कहेंगी, अक ये तो दोनों आपस में लड़े हैं। जो तेरे तै काम कही ना वो कर ले, पड़ोसियां की टेंशन मत ले, वा मेरी भड़क सै, तेरी कोन्या। जा मांज ले इन्नै। ठीक सै। ठीक सै। बेरा ना कित तै खून पीण ती आगी। सारी हाण सिर पर नाचे जागी। एक आधा काम तो खुद नै भी कर लेना चाहिए। काम मैं करूँ हूँ हाथ लगा के, नाम खुद का कर लेगी। न्यू ना सोचती, घर की बहू हूँ, बराबरणी हूँ, काम तो करना ही पड़ेगा। पर ना, चौधर करनी है सबनै। ठीक सै, कदे ना कदे तो अक्कल लागेगी। मैं कितने दिन करूँगी? मैं भी बराबरणी हूँ, जितना मेरे तै बनेगा उतना मैं करूँगी। अगली खुद का तो करेगी, मेरा ना करेगी तो। आ जा बेटा, तेरी ए बाट देखण लाग रही सूं। इसा के हो गया? एक बात बता बेटा, बढ़िया नौकरी लाग रह्या, बढ़िया घर चालण लाग रह्या, क्यां की कमी कोनी है। अर या तेरी लुगाई सै, इसनै बदी कर राखी भाई, समझा ले तू। इसा के कर दिया माँ? के कर दिया? या छोटली बहू तड़के 4 बजे उठ के सारा घर का काम करे, डांगरां का करे, खेत में तै गद्दा भी या ल्यावै सै। सोच के देख तू, या थोड़ा बहुत हाथ पां हला ले तो इसका किमे बिगड़ै है के? माँ, किसी बात कर रही है, या के काम ना करदी, या तो बेचारी लगी रहे है। अच्छा रे, या तो बेचारी अर मैं के मानी, हैं? इसका मतलब मैं तो झूठ बोलूं सूं। अर तू सच्चा सै। तन्नै वा कह सै ना लुगाई, तू उतना ही बोलै है। माँ, दिखाऊं हूँ नै, जब ए लागी रहे, और बाकी थमनै बेरा। देख बेटा, मैं माँ सूं, इस घर नै बखेरणा कोनी चाहंदी, अर मन्नै दोनों बहू घणी ए प्यारी लागै है, अर बेटे उन तै भी घणे। एक वो तो बाहर रह सै तेरा भाई तो, हैं, कदे आवै 6 महीन्यां में, 4 महीन्यां में, 5 महीन्यां में, दो रात आवै चल्या जा सै, पर तू तो आड़ै परमानेंट रहवै सै ना। या कोई काम करके राजी कोनी, 10 बै एक काम कहूंगी ना तो भी सिर ना आवै सै। तो माँ, आराम तै बैठ के दोनों समझा दिया कर, लड़ाई झगड़ा में के धरया है? अरे छोटली नै के मैं समझाऊं सूं, तो भी इतनी प्यार तै बोलै सै। अर तेरी लुगाई का पांतड़ा बेरा ना के आ रह्या सै, कर लूंगी। के सै? देख बेटा, मेरे तै ये बर्दाश्त कोनी होंदी, आज तन्नै समझाऊं सूं, तू समझा ले तो बहुत अच्छी बात सै, ना मैं मेरे तरीके तै समझाण लागी ना, तो तन्नै भी भुंडी लागूंगी। माँ, ये चीज अच्छी तो सै कोनी, और बाकी थारी मर्जी है। देख बेटा, सुथरे ढाळ रहवै ना, तो आड़ै कोई कमी कोन्या। बढ़िया पैर, बढ़िया खा, बढ़िया रह। एक या थोबड़ा उलाळ के ना बाहर ना खड़ी हो जा गली में। क्यों भाई, घणी सुथरी सथरी बहू। ना माँ, कोई बात कोनी, जब तन्नै गलत लागै है तो मैं समझा दूंगा उसनै। हाँ बेटा, बस उसनै तू समझा दे, घर के तौर तरीके के होया करें सैं, न्यू कह उस ढाळ सुथरी ढाळ रह ले, अर ना तो ठीक ना होगा। देख माँ, लोगां नै तमाशा दिखाण का कोई फायदा कोनी। घर में चार माणस सैं, कम तै कम ये तो आराम तै रह ल्यो। बेटा, वाए तो मैं कहूँ सूं, घर में चार माणस सैं, ये तो प्यार तै रह ले, हैं? अरे जिनका टोटा हो, वो तो लुक्खी सुक्खी खा के न अपणा वो भी संतुष्टि तै रह सै। लड़ाई तै बहुत बचूं हूँ मैं। ठीक सै तो माँ, लड़ाई तै किमे आणी जाणी कोनी, आराम तै रहो। ठीक सै। बाकी रही बात समझाने की, मैं समझा दूँ। करड़ी कर दिए भाई, समझाणी कोनी, बस माँ कै स्यामी ना बोल पड़िए न्यू कह। ना, ना, ठीक सै तो माँ। ये बनेगी बात, मेरी तलाकण नै बेरा पाट जाएगा। अक दोफार में घाम किसा पड़्या करै सै, घणी आड़ै चौधरण पाया करी सै। के हो गया, लत्ते तह ना करूँ के? इन्नै धर एक ओड़ नै। अब मेरी बात सुन। हाँ। माँ के कहण लग रही है? इब थारे तै के कह दिया माँ नै? न्यू कहे मेरे सामने ऊंची आवाज में बात करे है और कोई काम ना करती। के सुणन लग रही है घर में ये? स्याणा, एक बात बता, भोपू तो लाग ना रहा मेरा घेटुआं में। ऊंची आवाज में बात करूं तो कोई पड़ोसी भी शिकायत करे कि थारी बहू फालतू बोले है। कोई कह है के? कहा है तो कोनी। फिर? पर यो माँ आली बात ही तो मन्नै सुणनी पड़े यार। बेरा ना, इस घर में तो दो बात हो रही है। वा छोटनी तो अच्छी लागै है, मैं लागूं भुंडी। क्यों? सारा घर का काम करूं, घर संभाल राख्या, इनकी इज्जत करूं, या एक कमी सै मेरे में। तो माँ थारे दोनों बीच में इतना फर्क क्यों कर रही है? या बात मेरी समझ में ना आ रही। जब तू उसका बेटा है, तेरे ही समझ में ना आ रही, तो मन्नै के वा अपणा भीतर की बतावै थी, मन्नै के बेरा। स्याणा, न्यू बता। चल ठीक सै, बात बात पै वा ताना मार दे है, अक उसकै तो बाळक होगे, मेरै ना होए। इब मेरा हाथ में सै के? ओ, तो सारी बात या है। मन्नै तो या ही लागै है। कदे न्यू कह देगी, तेरे घरकां नै के दिया सै, तू तो भूखे घर की सै। क्यों, इसका मान सम्मान तो करै ही हैं। अर अपणा घर तै पार पड़्या करै, इब यो घर सै मेरा, मैं तो समझूं हूँ यो मेरा घर सै। पर या बुड्ढी है ना तेरी माँ, या ना समझती अक मैं भी इस घर की बहू सूं, इस घर का हिस्सा हूँ। मेरी सारी बात समझ में आ गई कि बात कड़ै तै घूम रही है और किस पर चल रही है। आ गई ना समझ में? इब थम बताओ, गलती किसकी है? यो सारा बाळक का रोळा है, सै ना? सै तो बाळक का ही रोळा, फिर के करां? किसका ठा ल्याऊं मैं इबे? वो तो भगवान की देन है यार, या बात तो माँ नै समझणी चाहिए। चलो, पर चलो के यार, इस चीज का समाधान के करां? आड़ै तो चेकअप करवा लिया, पर मेरे मन में या बात सै, एक बार दिल्ली और चालां। हाँ, वा पूजा नहीं है मेरी सहेली, वा भी बाट देखै थी, 5-6 साल हो गए, इब उसकै बाळक होया है, वा भी उड़ै ही गई थी। मैं उसकै नै पता ले लूंगी, फिर आपां भी दिखा आवां एक बार। भागवान, तू भी भोली ढोली रहगी, कड़ै डॉक्टरां के चक्करां में पड़ रही है तू। ये तो भगवान की देन है, होगा जब होगा। चलो ना, मेरा पेटा सा भर जाएगा। देखो, पूजा नै भी 6 साल बाट देखी, इब उसकी गोद हरी होगी ना, कई बार आपणी भी तान लाग जा। चलो। कोई आट कोनी, मैं तो चाल पड़ूंगा। जै इस कारण जै घर का कलेश खत्म हो है, तो चाल, जै काल चाल तू। हाँ, काल चालांगे। अर मन्ने लागे है बन जाएगी बात। अर यो घर का कलेश भी खत्म हो जा। के चाहिए माँ ने, एक बालक ए तो चाहिए, वो मिल जाएगा, फिर या भी राजी अर आपां भी राजी। ठीक सै, तू न्यू कर। हाँ। रोटी बना रखी है? हाँ, बना रखी है। तू घाल ल्या तो दोनों साथ बैठ के खावांगे। ठीक सै, मैं तो आपकी ए बाट देखूं थी, किते जाओ हो ना तो बता के भी ना जाते, कोड हाण आओगे, कोड हाण नहीं। अरे इमरजेंसी कॉल आ गया था विनोद का। ठीक सै, ल्याऊं सूं। घर में दो दो बहू सैं, फिर भी अलग अलग काम का लागी रहे। ओड ओड जवान बहू धरती में एड्डी मारे, पाणी लिकड़ आवे। माँ। हाँ बेटी। बैठी है? और के नाचूं बेबे, इब गई उम्र नाचण कूदण की। मैं भी माँ काम करके आई हूँ, बर्तन धो के आई थी। के बात है, सारा काम तेरे हिस्से में आ रहा है, एक आधा वा बटेऊणी भी कर ले। के बात माँ, तन्ने बेरा कोन्या उसका? बेरा तो सब क्याहें का सै मन्ने, फिर मैं न्यू सोचूं सूं अक इस छोरे ने मेरी गलती दिखेगी। माँ, तन्ने बेरा है? के, आज क्यां तै राजी हो रही इतनी? माँ, सही राजी हो रही मैं। आज मेरा जलेबी खाण ने जी कर रहा है। अच्छा, जलेबी खाण ने जी करे सै। ए बेटी, ता बस भगवान तै मैं तो न्यू प्रार्थना करूँ, हे परमात्मा, यो दिन देखण खातर तरस गई थी। न्यू सोचूं थी बेरा न्यू ए मर जांगी के, पर न्यू बता, जलेबी की के बात है, चाहे तू बर्फी खा काजू आली, बस तू मन्ने बताई जाया कर। आज तेरले देवर ने कह दूंगी, वो ल्या देगा। यो सचिन ने तो छुट्टी ना मिले, कक्के दिन में आवे सै। माँ, वो तो एक महीने ते ना आवे। मेरे जेठ धोरै मंगा दे, मेरा जेठ ल्या देगा। हाँ बेटी। तू दादी बन जाएगी। ए बेटी, मैं तो बाट देखूं सूं, बस तुम जाम जाम के बालक मन्ने दे दो, मैं तो आंधी पांधी गेरी राखूंगी रे, मैं पालूंगी। एक या देख, झोटड़ी खामखाई की, हैं, 10 साल हो गए ब्याह ने, किते सत्संगा में जावां, गली मोहल्ले में जावां, सारी न्यू कहेंगी, आए बहू सै किमे नहाई धाई बडली, आए बहू सै नहाई धोई। के तो बताऊं, के ना बताऊं। बेरा ना माँ, के बात सै के ना, किते दवाई दवा देती उसने। जहर की गोली तो मैं दे दूं, कहंदी हो तो। मन्ने तो देखी भी अच्छी ना लगदी वा। रहण दे माँ, जहर की गोली मत दिए ना, बुढ़ापे में जेल की दाल पीणी पड़ेगी। वो ही तो रोला सै, जेल तै ही तो डर लागे सै, ना तो इब ताईं कदे की टपा दूं। अर सै के वा मेरे आगे। अर वा मेरी ताई आई थी, गई थी उसके धोरै? ए बेबे, इब जाके आऊंगी, वो छुच्छक के लत्ते दिखा रखे, बुलावा देगी थी। हाँ। उनका छुच्छक देखण खातर तू भी चालिए, नई नई चीज बना रखी है छोरियां ने। ना माँ, मैं ना जां किते में। सारी लुगाई ताने देवे हैं, न्यू कहे तेरी जिठानी डिम्पल ने 10 साल हो गए आई ने, कद मीठा मुँह करवाओगी वा? माँ, मैं तो हाथ जोड़ूं, मेरे बस का कोन्या ताने सुनने। बेटी, ताने तो मन्ने भी दे सै अर सुने भी ना जांदे, पर कित चली जा, न्यू बता कड़ै कुआं में पड़ूं। वा तन्ने बेरा सै, राममरती तेरी ताई, आए, मेरे तो दो छोरे ब्याहे थे, आज चार पोते हो रहे सैं, अर पोती अर पोता अर बढ़िया मौज हो रही सै, अर मेरी छोरियां का भी बालक हो लिए पाछे तै। इब के तो कहूँ बेटी, के ना कहूँ, बेरा ए नहीं, यो भगवान भी कड़ै सुत्या सै के या सत्यानाशण किमे चाहंदी ए कोनी, हमने दादी बन जा मैं। के करां माँ, इसका तो बेरा ना दिमाग के किसा है, के कर के मानेगी या। किमे दिमाग कोनी, घमंड में सड़ा सै या। अर घमंड टूट जाएगा, यो भगवान तोड़ देगा। तोड़ देगा, घमंड तो रावण का भी ना रहा। हाँ, काम भी कोनी करे, अक ले भाई मैं तू बालक कोनी होंदे, थोड़ी नीची खींच के रह लूं ना। और सारी हाण माथे में तोड़ी गेरे रहेगी। ते ढाल की नुए रहा करे सै, तोड़ी एक लायक सै ये। ठीक सै, तू भड़क ना लिए, अर किमे काम करण की जरूरत कोनी, कदे पीसणा करे जिब कट्टा कट्टा गेहूं का ठा ले, मन्ने बता दिए, मैं आप ठा लूंगी। ठीक सै माँ, चाय पाणी पीवेगी के? बनाओगी तो पी लूंगी। ठीक सै, मैं चाय बना के ल्याऊँ हूँ, और जो काम कही वो कर दिए। ठीक सै, कह दूंगी, गरम गरम मंगाए दूंगी। न्यू कहा करें, इस दिन की कितनी बाट होया करे सै, अर परमात्मा ने म्हारी तो सुन ली ले, अर इस तै कोई आस कोन्या मन्ने, अक या बडली बहू मन्ने दे देगी पोता पोती। ये बिना मुँह माथा देखे मरना पड़ेगा। के करे सै वा महारानी। ओहो, बटेऊणी का आराम फरमाण का टेम हो गया। ए, खड़ी हो। ना बड़ जा, सिरहाणा बैठ गया दादी माँ। एक बात बता, तेरै थोड़ी बहुत शर्म लिहाज सै? इब के हो गया माँ? घाल की यो खटोला आंगन का बीच में सोगी, गेट खुला पड़्या सै, कोई बड़ा छोटा घर में आ जा तो के कहवै? माँ, इब्बे लेटी थी मैं तो काम करके ना घर का, सिर दुखे था। फूटदा कोनी तेरा सिर, हैं? तम मर्दी कोनी के? काम करण के लाम पड़ी सै, चार काम सै ये, उन्नै वा पूनम कर ले सै, तै क्यां कै हाथ लावै सै? माँ, कदे याद भी आवै, देखी है तन्नै वा काम करती? काम मैं करूँ हूँ सारा। मान ले के हो गया तो लत्ते मन्नै धोए, उन्नै सुखा दिए तो के जोर पड़ गया? अच्छा, मन्नै तो बेरा आज पाट्या सै, तेरी जीभ भी इतनी बड़ी सै। इस चांच नै राख्या कर बंद, आगी समझ में? अर एक बात और बता दूँ तन्नै, पूनम नै चढ़ रहे सै दिन, उसतै थोड़ी सी दूर रहिए, तेरा परछावां भी नहीं पड़ना चाहिए कुलछणी का। क्यों माँ, मैं क्यों उसतै दूर रहूं? अर घर में रहवेगी तो मुंह माथा भी देख्या जागा, अर इसी के न्यारी बात होगी उसमें? तन्नै न्यू कोनी बेरा, हैं? तू बांझ सै, बांझ है। अर तेरी तो कोई वो सै कोनी औकात उसकै आगै आण की। भगवान, मसां सी सुणी सै, कलमुही। माँ, या बात तू कह है, भगवान ना कहता कि मैं बांझ सूं। अर उसके घर में देर है, अंधेर कोन्या। उसके तावली होगी तो के हो गया, बालक मेरे भी हो जाएंगे। बड़ी बड़ी बात करणी आवै तन्नै, समझदार तो भतेरी सै तू, हैं? मन्नै तो न्यू लागै था अक या समझदार कोनी, या बावली सै, पर तू के हो गया माँ? इसतै माड़ी दूर रहा कर, पापण तै। हाँ, हाँ बेबे, क्यों आगी तू? अर माँ, मैं तो न्यू कहूँ हूँ, दूसरा घर दिवा दे इसनै। क्यों, इब या भीतर तो आई सै, मन्नै तो या देख ली। अच्छा। हाय, पागल है तू, क्यों दिवा दे मन्नै दूसरा घर? ब्याही आ रही हूँ इस घर में। तो मन्नै तो ना कही या बात, तो माँ ए कहण लाग रही है कि उसके दिन चढ़ रहे हैं, उसतै दूर रहिए। तै न्यू क्यों ना कहंदी अक मन्नै धक्के मार के घर तै बाहर काढ दे, अर इसनै राख ले आड़ै, हैं? दूसरा घर, इसनै दूसरा दुआ दूं, तन्नै मालकिन बणा दूं। तेरे इसे धरूंगी आलो थे, मर जागी एक्के में, सुथरे ढाळ बुझ जागी। माँ, मन्नै तो इसी किमे कही भी कोन्या। अर रही बात दूसरा घर में जाण की, ले मैं तो चली जाऊंगी मेरा बाप के घर नै, फेर तेरा घर का काम या कर लेगी के? क्यों, इब तो या खाट में रहेगी, बेड रेस्ट पर रहेगी, अर तू हो री बूढ़ी, तेरे तै काम कोन्या हो। माँ, दोनुआं कानी देख, एक कानी मत बोल्या कर। मन्नै ना समझावै, अर तेरे बाप की इतनी गुदड़ी कोन्या जो तन्नै राख लेगा। आगी समझ में? उसनै मसां धक्के दे के धकाई थी तू म्हारै। क्यों माँ, धक्के दे के क्यों धकाई थी? ताऊ ठाठ तै बरात लेके गए थे, फेरे लेके आई सूं, लुक म्हां थोड़ी ना भेजी हूँ, भाज के ना आई। कितनी ए बोल ले इसके आगे, या सारी बातां के जवाब देगी तन्नै, तन्नै ना समझती है पूंछड़ भी। सही कह सै, मति तो मेरी ए खराब हो रही थी, जो इस निरभाग नै ली आई ब्याह के नै। ढंग सर की देख के ल्यांदी ना, तो आज मेरे घर के वारे न्यारे होंदे, आज मेरे घर में दो तीन पोता पोती होंदे खेलदे। माँ, बस ये ताने मत ना मारे तू। अर मेरी एक सहेली है, उसके भी 6 साल में बालक होए हैं। मन्नै उसतै बूझी है, जिस डॉक्टर धोरै वा गई थी ना, तेरा बेटा अर मैं भी जावांगे। हाँ, या ए कमी रही सै, इन डॉक्टरां को रुपये देण लाग जाओ, वो छोरा बड़ो लिया होगा तन्नै। माँ, हम अपणे आली कोशिश तो करण ए लाग रहे हाँ। ऊँ भी ताने सुण सुण के छक ली मैं तो। 10 साल हो गए, मन्नै भी चिंता है। जब तो डॉक्टरां का मुंह माथा देखांगे जाके, जे किमे इलाज की जरूरत पड़ी तो इलाज हो जाएगा और बालक भी हो जाएंगे। हाँ, तै सै चीकणा बासण, उस पर कितनी ए बूंद पड़ी जाओ, एक नहीं डटै। अर तन्नै नकटी नै तान्यां तै के फर्क पड़ै सै? ताने तो हमनै मिलै सै, गली में लिकड़ना भारी हो रहा सै। अर एक दादी की ढाळ जबान लड़ाणी बंद कर दे, अर घेर में गोबर पड़्या सै, मांद परी पूरी, सारा पाथ्या जा। हाँ माँ, मैं तो नौकर हूँ इस घर में, मेरी कोई इज्जत थोड़ी ना सै। अर नौकर नै भी तनख्वाह मिलै है, पर मैं तो फ्री की नौकर हूँ। सुण ल्यो, काम कर ल्यो। याद रखेगी, तन्नै गड्डी दे दूंगी गिण के ना। खड़ी हो रे। जाऊं सूं माँ। अर बेबे तू सो जा, तन्नै आराम की घणी जरूरत सै। देख लिया माँ? देख ले, किसी तलवार बरगी बात मारै सै दे दे की ना, हैं? माड़ी ना सै, गुट्ठा सी। जेठ नै तनख्वाह मिल लेगी, उन डॉक्टर को दुआ देगी दिया। कोई ना, मैं कर लूंगी छोरे तै बात फोन पे, मन्नै मिला के दिए उसका नंबर। 10 साल हो गए, इसनै चिंता हुई बालकां की, 10 साल तै सोवै थी या पड़ी। ये इसनै को जरूरत ना किसे चीज की, इस तरह आली किसे की ना होया करै सै, सत्यानाशण सै या। अर इसके आड़ै भाग खुल गया कि। ए बेबे, ये मेरे तो खांसी जुकाम हो गए, माड़ा नुआ पाणी करके दे। हाँ, हो ली थी उसतै बात। इब्बे? ठीक, आऊँ हूँ थोड़ी देर में। हाँ, हाँ। ठीक है। हाँ। कित जाण की बात हो रही है? अरे, वो रोहित बुला रहा है, किसे काम तै जाणा हमनै। रोहित कन्नै तो पाछै जाइयो, पहले माँ तै बात करो। माँ तै बात करो? के हो गया? माँ आज फेर मेरे गेल लड़ी है। बस थोड़ी देर लेटी ही थी, सारा काम कर लिया था, पर बेरा ना कितना ही कर ल्यो, इस घर का काम खत्म ना हो। अर मेरी बेइज्जती करणी खत्म ना होंदी माँ का तो। न्यू बोली, तू तो बांझ सै, बस सोणा, खाणा अर बस मन्नै ताने सुणवाणा। न्यू बोली, सारा गाम गाळी बकै सै मन्नै, अक तेरे तो बांझ आ री है। माँ का तो यार रोज का काम हो गया। अर मन्नै तो कही भी थी माँ तै, अक हम दोनुआं नै फैसला बणा लिया है, एक बार डॉक्टर के दिखा के आवांगे। बोली, हाँ, इब तेरे पै नोट और फूक द्यां, निरभाग किते की। अर बात बात पै मेरे घर कां नै ताने दिए जा है। स्याणा, मेरे तै ना सुणी जा इतनी। तो इब के करां, बता? के करां? समझा माँ नै, अर ना समझावै तो ठीक सै। तेरी माँ कहण तो लाग री है, दोबारा ब्याह कर दूंगी छोरे का। मैं मर जाऊं, फांसी खा लूं मैं। पागल है के यार, दोबारा ब्याह किसी चीज का सॉल्यूशन थोड़ी है। उसनै तो लाग्या है ना, अर मेरे तो न्यू समझ में ना आती, जब उसके भी बाळक ना होए, फिर तीसरा कर देगी। क्यों, बेटां में कोई कमी ना हो सकती, बस बहू में हो है कमी तो। अर स्याणा, उसकी भी के गलती है? कमी किसे में हो चाहे ना हो, बांझ तो दुनिया लुगाई नै कह्या करै, आदमियां नै कोई गाळी ना देता। कोई बात कोनी, मायूस ना हो, मैं माँ तै बात करूंगा। अर वा माँ का पूरा साथ देवै है, उसनै तो मौका मिल जा है माँ के मुँह के बोलण का। तेरी अर माँ के बीच की बात, उसका बीच में बोलणा के हिसाब नै है? वा तो दादी बण री सै, बस इब उसके दिन के चढ़ गए, वा तो हवा में उड़ण लाग री है। Our new और कह है, अक तेरी तो परछाई भी नी पड़नी चाहिए, तू तो अशुभ सै। बता, कहण लाग री, मन्नै ल्या दो सल्फास की गोळी, मैं खा के मर जाऊं हूँ, फिर किसे नै दिखूं ही ना गी उरै। तू न्यू कर, वो तेरी सहेली पूजा का नंबर है? सै नंबर पूजा का मेरे धोरै। तू उसतै बातचीत करके डॉक्टर तै अपॉइंटमेंट ले लेंगे और न्यू बता दे किस तारीख चालणा है, ठीक सै? हो रही है तारीख तूरीख, कल चालांगे आपां। चलो।